सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। इन्हीं कसम से कि साईं जे जीवन ते ॾिसंदासीं, भॻत साहिब जे जीवन ते ॾिसंदासीं, उन्हनि ॿई ज़िंदगी में पंहिंजूं चीज़ूं करे ॾेखारियूं, ज़िंदगी बि जी ॾेखारी ऐं वञण महिल बि सुकून सां, शांती सां। ज़िंदगी में बि जेको हुनजे जीवन में आयो, भॻत साहिबु आयो, हुनखे चयो पंहिंजी ज़िंदगी सही नमूने हलाए, जेका चीज़ चए थी हुनखे संभाले रखे, जेको मालिक जे नाले ते मिले मालिक जे नाले ते ॾे, जेको पंहिंजो कारोबार में थिए बहितर थियो, पंहिंजो पाण खे संभाले कर, घर परिवार खे संभाल, जेको दान पुण्य सत्कर्म थिए उहो कर, ॿई चीज़ूं कर, उन किथे कई। इन करे जॾहिं साईं जन पंहिंजे जीवन में जेको रहिया सभु खे सुख ॾींदा रहिया, ख़ुशी ॾींदा रहिया, पर जॾहिं उहो संसार में वञनि पिया, पोइ भॻत साहिबु सां सॾु पई अचे, तव्हां खां बाद असांजो छा थींदो? तव्हां न हूंदो त असां हली कीअं सघंदासीं? तॾहिं सचे साईं रामदास साहिबु जन उन वक़्तु पंहिंजा सामान कपिड़ा सभु कुझु घुरायो ऐं घुराए करे पोइ जेको कुझु असां घुर्जाउनि खे ॾींदा विया, ज़रूरतमंदनि खे ॾींदा विया, ऐं आख़िर में कफ़न बि पाण घुराए वरितो। कफ़न घुराए करे पंहिंजे बदन ते रखियो ऐं चयईं, कमीज़ ऐं कफ़न ॿई साॻी ॻाल्हि आहे, ॿिन्ही जो कमु बदन खे ढकणु आहे, जिस्म खे ढकणु आहे, ॿई कपिड़े जा ठहियल, पर ॿिन्ही में फ़र्क़ु सिर्फ़ु इहो हूंदो आहे त कमीज़ खे खीसो थींदो आहे, जेब थींदी आहे, कफ़न खे खीसो जेब न थींदी आहे, ऐं जेब हमेशह उहो खाॿे तरफ़ उल्टे तरफ़ दिलि जे मथां थींदी आहे। जेकॾहिं उहो जेब ते दिलि ते लालच, हवस, क्रोध, लोभ, मोह, नेगेटिविटी जेका बि आहे, अगरि जेब तुंहिंजे दिलि जे मथां न हूंदो, उहो ख़ाली रखजांइ ऐं पंहिंजी दिलि खे साफ़ रखजांइ। हमेशह मां तुंहिंजी दिलि में सदाई गॾु रहंदुमि, कॾहिं परे हूंदो बि न, सदाई तव्हां सां गॾु रहंदुमि। ऐं भॻत साहिब खे ॾिसंदासीं, हुन सभु करे ॾेखारियो जेको सॼे साईं चयो, जॾहिं रहियो त हिसाब सां बहितर रहियो, जॾहिं वियो पोइ आयो स्टेशन ते त पंजनि खे चयो, चयो हाणे न वञ, चयो हाणे वञे त पोइ न मोटंदे। पोइ भॻत साहिबु चयो हाणे न वञा त पोइ कॾहिं न मरंदो। चयो मरणो त आहे, हाणे वक़्तु ते हली वेंदो। चयो वक़्तु कंदो त बाक़ी संसार में जेको मालिक खे करिणो मूंखे कयईं, उन सॼे सदगुरू दर ते वचन ॾिनो आहे ईंदुमि ज़रूरु, त पोइ उनजे वचन ते वञा त पोइ मां कॾहिं न मरंदुमि, न त मरी वेंदुमि। तंहिंजे करे उनजे वचन ते अॻिते वधां थो। ऐं उन सॼे साईं जो वचन खणी अॻिते वधियो त पोइ संसार चई सघंदो आहे गोली सां शहीद थियो, पर हमेशह जे लाइ अमर थी वियो, हमेशह जे लाइ सचे साईं अमर थियो।